आज तो मेरी बहू दोनों चांद का टुकड़ा लागे है, नजर ना लाग जा किसे की। माँ, मैं तो महंगे आला टुकड़ा हूँ चांद का, अर मंजीता सस्ता। कोई ना, बैटरी खत्म होगी होगी फोन की, जनक नै आ जाण दे, फेर आपां दोनों साथ व्रत खोल ल्यांगे। मंजीता, तू मेरा दिमाग खराब ना करे, तू जाके अपना व्रत खोल ले, मैं जनक के आए पीछे आप अपना व्रत खोल लूंगी। जा इब। मधु, देख इब लग सोण लाग रही है, मैं डांगर ढोर का भी काम कर आया। अरे सुण्या कोनी के? खड़ी हो ले, देख के टेम हो रह्या सै। सुण, मैं नहाण जाऊँ हूँ, मेरे कपड़े निकाल के धर दिए अड़ै। ठीक है, धर दूँ। कदे सुत्ती रहवै, खड़ी हो लिए, कदे लेट करवा दे मन्नै तू। कोनी कराऊँ। ठीक सै। लो, चाय की बाट में बैठे होगे। हाँ। पी लो, रोटी भी ल्या दूँ के खाण खातर? ना ना, रोटी की भूख कोनी। ठीक सै, ऊँ भी रात की बासी रोटी बच रही थी, ताजा तो इब बणाऊंगी। जनक ड्यूटी पर जागा, उसका खाणा पैक करणा सै। ठीक सै, फिर खेत में जाते टाइम खा लूंगा एक आधी। ठीक सै, तो ताजा ही खा के चले जियो खेत में। ठीक, माँ बाबू नै दे दी के चाह? हाँ, दे दी थी। ठीक सै, कर ले अपना काम। ठीक सै। एक बात तो सै ना, बड़ी बहू के हाथ में टेस्ट तो सै, जो भी किमे बणावे, घी सा घाल दे है। या बात तो सही कहे है स्याणी। जब तो उस धोरै किमे न किमे बणवा के खाण नै जी करे जा सै। और के, परसों पनीर की सब्जी देखी, के जोर की बणा राखी थी। हाँ, गजब की। मैं तो आंगली चाटे गया घणी देर। या छोटणी बेरा कोनी कद लाइन पै आवैगी। इसके बाबू वाले पीसां का नशा रह जा हरदम। टाइम सब किम सिखा दिया करे बावली। इन्नै इब ऊपर घर संभालणिया दिखे सै, ज्यां करके मौज ले रही सै। अर फिर थोड़ा पढ़ लिख भी चोखा रही सै, उसका भी थोड़ा सा घमंड सै। बताओ, इस घमंड का के अचार घालां? बहुआं के ये काम होया करें के? इब ताईं सो के ना उठी होगी। पर ठीक सै, तन्नै नौकरी करणी है कर, बहू वाले काम तो करणे पड़ेंगे। स्याणी, म्हारी समझाई ओड़ समझ में ना आवे, जब ठोकर लागेगी ना, जब अपने आप समझ जाएगी। आ जाओ समझ, चाहे क्यूकर ए आ जाओ। ओम नमः शिवाय। मधु, मैं तेरे तै के कह के गया था, तू इब लग सोण लाग रही है। सोण दे ना थोड़ी सी देर और। अरे खड़ी हो ले, 8 बज रहे हैं। अर तू नू सोच, इस घर की बहू सां, छोरी कोन्या। तू कोनी सोण दे, पहला तन्नै ड्यूटी पे ठा दूं, फिर आराम तै सोऊंगी 2-3 घंटे। जब तक तू घरां है ना, नुए बरड़ बरड़ करता रहेगा। मेरी बरड़ बरड़ दिखी तन्नै? तन्नै या ना दिखती इस घर की बहू होके इब तक बेड पे पड़ी है? इब बोल भी लेगा, के चाहिए तन्नै? मेरे कपड़े ल्या अर सैंडल ल्या दे। तेरे कपड़्यां का मन्नै के बेरा, मन्नै के धोए थे? तो किसने धोए थे? तेरी नियर डियर भाभी नै। फिर धोयां पाछै कपड़्यां का प्रेस तो करी होगी? ना। फिर तू के करे है सारे दिन? घर का काम क्यों ना करवाती? तेरी गैल ब्याह मन्नै घर का धंधा पीटण खातर ना करया। तन्नै भी बेरा है, मन्नै नौकरी करणी है, घर का चूल्हा चौका ना संभालणा। तेरा घरां बैठी का के बणेगा और? मैं घरां बैठी इंटरव्यू की तैयारी करे जाऊँ अर जो इंटरव्यू दे राखे हैं उनके रिजल्ट की बाट देखे जाऊँ। थोड़ा बहुत काम भी करवा दिया कर घर का, भाभी एकली लागी रह सै। फिर के हो गया? वा तो बणी है घर का काम करण खातर है, मैं थोड़ी बणी हूँ घर का काम करण खातर। फिर तू भी इस घर की बहू है, तेरा भी फर्ज बणता होगा किमे। आई बड़ी, तू खड़ी हो, नू कर, मेरे लत्ते ल्या के दे। ले आऊँ हूँ। और सैंडल भी ले आइए। ठीक है। बेरा नी इसनै कद अकल आवैगी। ये भी नू सोचे है जणू अपणे बाप के घरां सूं। अरे किशन, राम राम भाई। कित चाल्या सुबह सुबह? कितै ना, गाम में जा के आऊँ हूँ। अर मन्नै सुणी तन्नै गाम में क्लिनिक खोल ली। हाँ यार, कोर्स पूरा हो गया था, फिर मैं सोची गाम में ही क्लिनिक कर लूँ अपना। चलो बढ़िया सै, म्हारे बरगां नै दूर ना जाणा पड़ेगा, गाम के गाम में, हाँ। और फिर उधार भी हो जाएगी। चलो बढ़िया है भाई, गाम में कोई तो पढ़्या लिखा डॉक्टर बैठेगा ना, सारे झोला छाप बैठे हैं, निरे पाणी के सुए लावैं। भाई, जिसनै जितना ज्ञान होगा उतना ही बांटेगा। ये बिना पढ़ाई डॉक्टरी करेगा तो क्या करेगा बता? चलो बढ़िया है भाई, संभाल अपने काम नै। ठीक है भाई किशन। हेलो, हाँ जी, मधु बोल रही हूँ। Thank you sir. हाँ हाँ, मैं अगले महीने की 1 तारीख तै ज्वाइन कर लूँगी। Thank you. Thank you भगवान जी, आज मन्नै मनचाही जॉब मिल गई। या बात जाकर माँ अर मंजीता तै बताऊँ। माँ! मंजीता! मंजीता ए! के हो गया है? मन्नै बता। मंजीता तो रसोई में काम लाग रही होगी। माँ, नौकरी लाग गी मैं, इब्बे फोन आया उनका। अच्छा है, बहुत बढ़िया बात सै तो। हाँ। मधु ए, के हो गया? क्यां खातर रुक्के मारण लाग रही थी? तू आड़ै धूमे में काली होती रहिए, मैं नौकरी लागी, अगले महीने तै ड्यूटी जाया करूंगी। चलो, बहुत बढ़िया बात सै या तो। जीजी, तू तो कर अपने सपने पूरे। सपने नुए पूरे कोनी होते मंजीता, दिन रात पढ़ाई करनी पड़ै है, सब कुछ त्याग कर मेहनत करनी पड़ै है। अर जै मेहनत नी करती मैं, तो तेरी तरियां नी रह जाती। ठीक है, मैं तो अपने कमरे में जाऊं और सब तै फोन करके बता दूं, मेरी जॉब लाग गई। देख, किसा ताना मार के गई है, जणू तो सारी दुनिया में या ही घणी पढ़ी लिखी सै। कोई बात कोनी माँ, तमनै बेरा ए सै, या सै उसी तो। इसकी बातां की टेंशन तो मैं ए ना लेती, तम क्यां खातर ल्यो हो, मैं काम कर लूँगी। देख, मेरी दोनों बहुआं में कितना फर्क सै। एक तो सीता बरगी अर दूसरी सूर्पणखा बरगी। राम जी महाराज, किसे नै सही ए कही है, अक तेरी माया निराली ए है, उसनै तो तू ए जाणै। देख ले भाई राममेहर, इन रेटां में देता हो तो मैं तेरे किल्ले अगले साल लेण खातर तैयार हूँ। हाँ, बता दिए 2-4 दिन में। अर हाँ, जै तेरे इन रेटां में पड़ता ना भी पड़े, तो वा भी बता दिए, कदे मैं तेरे ए भरोसे रह जाऊँ। चलो, ठीक है भाई राममेहर। सुणो के, आज खाणे में के बणाऊं? आज न्यू कर, दाल बणा लिए, दाल खाए बहुत दिन हो गए। ठीक सै। मैं परले पन्ने में हो के आऊँ हूँ, काम सै मन्नै एक। ठीक सै जी, जा आऊँ। कर ले तू इतना। ए मंजीता। हाँ बाबू। ए, तेरी माँ कोन्या घर में? बाबू, माँ तो बारणे नै जा रही है, गाम में किसे के। बता के ना गई? ना बाबू। अच्छा बेटी, खाण में के बणाओगी? बाबू, तेरा बेटा दाल बनाने की कह के गया है। अच्छा। किमे और खाण का जी करता हो तो मैं वो भी बना दूंगी बाबू। ए ना बेटी, जो सब खातिर बनाओगी, वो ही खा लूंगा मैं भी। क्यों अपने मन ने मारो सो? किमे और खाण ने जी करता हो, वो बता दो, बना दूंगी मैं। ए बेटी, मेरा तो आज खिचड़ी खाण ने जी कर रहा था। ठीक सै बाबू, खिचड़ी भी बना दूंगी। खिचड़ी बनाण में तो किमे ना घणा टेम लागता। ठीक सै बेटी, जीमती रह, परमात्मा खुश राखे तन्नै। आ गया आप? हाँ, आ गया। एक खुशखबरी है। के खुशखबरी, बता? जॉब मिल गई मन्नै। चलो, यो तो बढ़िया काम हो गया, किमे तो काम करेगी। के मतलब? मतलब यो है, घरां तो तू किमे काम करया ना करती, इब नौकरी पे जाओगी, उड़ै तो काम करेगी। तो नौकरी के मन्नै न्यूए मिल गई? मेहनत करी है दिन रात, पढ़ी सूं, जब जाके नौकरी हाथ लागी सै। तो इब आगे और भी मेहनत करनी पड़ेगी। कदे न्यू जाणै सोए तो काम चाल जाएगा, उड़ै काम करना पड़ेगा, काम कर लिए। कोई दिहाड़ी मजदूरी कोनी करनी मन्नै, ऑफिस की जॉब सै, एसी में बैठूंगी ठाट तै कुर्सी के ऊपर। अरे वो ठीक सै महाराज, जो तू किमी करे ना वो कर ले, पर नू बता इब रोटी तो घाल के ल्यावेगी? तेरी भाभी धोरै घलवा ले, वा ठा लिए नै पड़ी है। वो तो मन्नै बेरा ए था, इब तू जो नौकरी लाग गई, इब कां नै काम का हाथ लगावै सै। जब तन्नै बेरा है सारी बातां का, फिर क्यां तै कह्या करै मन्नै काम की? ऑर्डर दूंगी, मैं काम करूँ कोनी। भाभी। हाँ देवर, बोलो। ले रोटी घाल दे, भूख लाग रही। घालूं सूं। अर भाभी, वो के नाम सै, मेरे लत्ते धो दिए थे के? हाँ देवर, वे तो मन्नै सवेरे ही धो दिए थे। ठीक सै भाभी, उनका प्रेस और कर दिए, कल मन्नै जरूरी मीटिंग में जाणा है। ठीक सै देवर, सांझ नै प्रेस कर दूंगी, पहर लियो अपणी सवेरे। भाभी, तू कितनी अच्छी है, सारां का ख्याल राखै है। अरे एक बार मधु नै देख ले, उसनै किसे तै कोई मतलब ना है। देवर, इब तो वा नौकरी लाग गई, कड़ै फुर्सत मिलेगी उसनै। हाँ भाभी, पहले भी उसने कितने काम करने में झंडे काढ़े। छोड़ ना देवर, तेरा काम हो जाएगा। सांझ नै प्रेस कर दूंगी, तड़के पहर लिए अपणे लत्ते। अर ल्या, इब रोटी घाल के ल्याऊं सूं। ठीक सै भाभी, घाल ले। एक तो मुश्किल होगी। के हो गया इब? थमनै के बेरा कोनी, बड़णी बहू नै ऊँ ए काम भतेरा था, इब इसका छोटणी का और बढ़ गया। थोड़ा बहुत करवा दिया करदी, इब सारा इसनै करणा पड़ेगा बड़णी नै। अरे कड़ै करवा दिया करती, इब ठीक सै, कम तै कम अपणे उड़ै ऑफिस पै जागी, कागजां नै तो पलटेगी, ना तो आड़ै पूरे दिन बेड पै करवट पलटी मारया करती। हाँ, या तो सही, बेड के गद्दा में खड़ा कर राख्या सै, मार मार के नै मसकोड़े। ठीक सै, अपणा जिसा कर रही सै, करण दो। समय पै सब किमे सुधरया करै, या भी सुधर जाएगी। इस बड़णी का तो काम बढ़ गया, एकली बड़ी रहो सै रसोई में। उसकी न्यारी रोटी सब्जी बणा के देओ, उन खातर न्यारा बणा के देओ, बीच में थारली फरमाइश भी हो जाए, आज बेटी खिचड़ी बणा दिए, आज बेटी खीर बणा दिए। क्यों, बहू का हाथ में जादू जो सै। तेरै दिक्कत उके ना काम करण की सै, अक मेरी फरमाइशां की सै? अर जै तन्नै इतनी ए दिक्कत मान्नै है, तो बहू गैल तू थोड़ा सा हाथ बटवा दिया कर। मन्नै तो लागणा ए पड़ेगा। छोटी बहू अफसरणी, अर तू अफसरणी का सुसरा, तो फरमाइश तो थारी पूरी करणी पड़ेगी हमनै सासू बहू होण लाग के। अच्छा, बहू अफसरणी, अफसरणी तो काल लागी है, पहले कौन सा वा तेरे तै सीताफल काट के बणा के खवाया करती? मन्नै वो जिंदगी में सीताफल ना देख्या स्याणा, कह तो एक दिन ल्या के देखा, अर ना आगे नाम ना लिए। अरे बावली, पेठे नै कह्या करै सीताफल। बस के। और? बेरा कोनी, खोद्या पहाड़ लिकड़ी चुहिया। इब के बनाणा सै, मैं जा सूं रसोई में। कुछ ना बनाणा, बस बढ़िया सी चाह प्या दे, टाइम हो रहा है, 3 बज रहे। हाँ, कुछ ना भी बनाणा, अर चाह भी बढ़िया सी बना दी। हाँ। उस बहू नै कहूंगी, उन्नै बेरा सै थारली तासीर का। अरे, बहू तो काल आई सै, सही में तासीर का तो तन्नै ही बेरा सै। इब भी और बता दे एक आधा काम, फिर उठ लूंगी मैं आड़े तै। कुछ ना बताता, चाह बना ले एक कप, जा। मारूं सूं बोल उसनै। ए मंजीता, ए तेरे बाबू खातर चाह बनाइए कोप। तू मत डिगिए, इब भी बहू तै मारी सै आवाज तन्नै। चाह तेरे पसंद की बना के ल्याऊं सूं। मधु, तू आज ड्यूटी पर जावै है के? हाँ, तन्नै कोई दिक्कत मेरी ड्यूटी जाण तै? ना ए, मन्नै के दिक्कत होवै थी, काल तेरी तबीयत खराब थी, आज की छुट्टी कर ले, ज्यां करके कहूँ थी। छुट्टी लेणा इतना आसान है के? तू तो घरां रहवै है, तन्नै के बेरा बाहर जाकर काम करणा कितना मुश्किल है। हाँ बेबे, सही कह है, नौकरी करणा आसान तो ना है। अर ऊँ भी घरां पड़ी पड़ी तो मैं बोर हो जाऊँ, तो सोच्या ड्यूटी पे ही चली जाऊँ। अच्छा न्यू बता, सांझ नै किस टाइम तै आ लेगी घर? क्यों? हर बात तन्नै क्यों बताऊं मैं? मैं तो न्यू पूछूं थी, तेरे आण तै पहला तेरी पसंद का खाणा बणा दूं मैं। ना ना, रहण दिए, इतना कष्ट करण की जरूरत ना है। क्यों? शाम नै मैं और जनक बाहर खा के आवांगे। हे बावली, एक तो तेरी तबीयत खराब, ऊपर तै तू बाहर खाण की बात करै। न्यू बता, घर के खाणे तै किमे बढ़िया होवै है के? तू मेरी जिठाणी है, सासू बणन की कोशिश ना करै। मेरा जड़ै जी करेगा उड़ै जाऊंगी और जो जी करेगा वो खाऊंगी। आए, मन्नै इसा तो किमे गलत भी ना कह्या, क्यों इतना छो ठा री सै? किरसन। हाँ बाबू। बेटा, यो काम तो तन्ने बढ़िया करवा दिया, चुटवा दी अर फेर लगवा दी दूब अर बवा दिया साथ साथ। तो यो तो बाबू करणा ए था, इब सरसम बोण का टेम आ जाएगा ना, पाछा आपां लोगां तै गैल न रह जाएंगे। हाँ। ये भाई इसमें पलेव करके अर पाछा खाद बुआ कर सरसम टेम तै बुआ देंगे। बिल्कुल बेटा, अपणा पले टाइम तै हो जाएगी तो अपने आप टाइम तै बोई जाएगी। अच्छा, मैं न्यू कहूँ था, बाजरा किमे घरां भी रखेगा अक सारा मंडी में भेजेगा? ना ना बाबू, सारा क्यां नै देवां थे मंडी में, किमे तो घरां भी रखांगे। आपां खा पी ल्यांगे, रोटी बणवा ल्यांगे बाजरे की, किमे डांगरां नै भी गेरना चाहिए। के बात है? बात के बेटा, वो बनवारी बूझै था, एक कट्टा उन्नै दे देते। हाँ तो दे दें बाबू, बाजरा घणा ए है अपणे। तन्ने मिला तो कह दिए, घर तै ले जाएगा, एक कट्टा चाहिए अक दो चाहिए। हाँ बेटा, आगे आगे जाड्डी आवैं सैं, डिमांड बढ़ जाएगी बाजरे की तो। हाँ ठीक है बाबू, जद्दे मन्ने फालतू राख राख्या है, कोई न कोई मांगण आला आ ए जाएगा तो उसने दे देंगे। बस बेटा, इसा काम हो गया, लोग तो बाजरा बोणा ए बंद कर गए, इन्ना दुआड़ छोड़ दें सैं सरसम बोण खातर। बाबू, बोण आपां छोड़ गए, बो तो दे हैं, अर दाऊं बढ़िया बारिश हो गे, बढ़िया बाजरा बण जा है, पर काटण की टेम पे कोई कटाई आला तो कोन्या पावै, अर घर आला तै कटे कोन्या, ज्यां छोड़ गए। पहला कर लिया करते सब मिलजुल के आपस में भाईचारा, भाईचारा ही खत्म हो गया। इब तू के करे था? मैं तो किमे ना बाबू, बस यो एक छुआ रह रहा था, यो और लगा दिया। आजा, हो गया तो चल, चालांगे घरां। सुण, करवा चौथ का त्योहार आण लाग रहा है, तो रुपये दे दिए, मन्ने शॉपिंग करणी है। इब तो तू नौकरी लागी, इब भी मेरे धोरै पीसे मांगेगी? तो इबे के सैलरी आई है, लागी नै 15 ही दिन तो होए हैं मन्ने। ठीक सै, तो ले लिए फिर। और कम तै कम 10,000 रुपये चाहिए हैं। 10,000? हाँ। इसा के तू जोजू का सारा बाजार खरीद के ल्यावैगी? देख, मेरे स्यामी तो कंजूसी की बातें ना करया कर, फेर मेरा छो उठ जाएगा। मन्ने तो पहला भी खुले खर्चे करे हैं अर आगे भी खुले खर्चे करूंगी। इब तो आपां दोनों नौकरी लाग रहे हां, फेर हाथ बोचण की के जरूरत सै? हम दोनों मिलकर कमावां, इसका मतलब यो ना है कि खुले हाथ करके उड़ा भी देवां। घर बार बहुत सोच समझ के चलाणा पड़ै है। मन्ने ना बेरा, तू बस मन्ने 10,000 रुपये दे दिए, बाकी जुगाड़ मैं अपने आप कर लूंगी। अरे, इसा के ल्यावैगी तू, नू तो बता दे। एक तो लेके आऊंगी बढ़िया सी महंगी सी साड़ी, और लुगाई के सौ सामान भी होया करैं। तेरा काम है बस रुपये देण का, तू वो कर दिए बस। ठीक सै, ले लिए फिर। छोड़ दे। खाणा ना ही रह। नो नहीं, बैग लिया जाऊं। स्याणी, करवा चौथ आण लाग रहा है, इन बहुआं नै सामान मान दिवा ल्याई के? आजकल आली बहू सासुआं नै कड़ै पूछै सै, सब अपणे मन की करेंगी। फेर भी तेरे आगे जिक्र तो करया होगा। मन्नै तो इतना बेरा सै कि बड्डी बहू तो किमे तीन पाँच करै कोनी, इसनै तो मैं कई साल की देखूं। बाकी छोटणी का बेरा नी के करेगी, उसका पहला व्रत सै उरै आया पाछै। देख लिए, किमे पैसे वैसे मांगैं तो दे दिए, नाटिए मतना। स्याणा, जितने मेरे धोरै सैं ना, उन्नै तो मैं नाटूं कोनी। बाकी छोटणी तो मन्नै घाटे टोक्या करै है। एक तो खुद कमाण लागी, बाकी जना कमावै ही सै। हाँ, कमावै तो सै, पर इब की तनख्वाह तो नहीं आई होगी। महीना कित होया सै उन्नै लागी नै? हाँ, महीना तो कोनी होया सै। फिर ठीक सै, देखांगे के कहवेगी। ए मंजीता, उरै आ। हाँ मधु। मैं तो करवा चौथ पर 4000 की साड़ी पहरूंगी, तू के पहरेगी? आए, मेरे तो बतेरी साड़ी धरी है, उननै मैं तो पहर लूंगी कोई ना कोई। क्यों, नई ना लेके आवै? ना ए, के जरूरत है फालतू का खर्चा करण की? क्यों, यो फालतू खर्चा लाग्गै है तन्नै? फेर तो मेरी 4000 की साड़ी अर 10,000 की शॉपिंग और भी फालतू खर्चा लागदा होगा तन्नै? ना ए, मन्नै न्यू तो ना कह्या, वा तेरी मर्जी सै, जितना जी करै उतना खर्चा कर। तू अपणी गरीबी नै छुपाण खातर मेरी अमीरी नै फालतू खर्चा बतावै है? ना ए, इसा तो किम्मे ना कह्या मन्नै तेरे तै। हाँ तो कहिए भी मतना, फेर तन्नै बेरा है अपणी पाया पाछै कितनी बुरी हूँ मैं। हे तो मैं कुछ ना कहती, जो तेरा जी करै वो कर। स्याणे, उरै आइए एक बार। हाँ जी, बोलो। मैं न्यू कहूँ था, करवा चौथ आ रह्या है, फिर के तैयारी है तेरी? मेरी ओड़ तै तो सारी तैयारी सै। अरे, या किसी तैयारी हुई? ना तन्नै कोई सूट सिमवाया नया, ना कोई साड़ी ल्याई, ना बाजार में तै किमे सामान ल्याई। मेरा समझ में ना आ रह्या भई के तैयारी है। फालतू खर्चा करवाया तै के हो जागा? करवा चौथ का व्रत जिस मकसद तै राख्या जावै है ना, मन्नै तो उस मकसद तै मतलब है। अर मन्नै नू बताओ, मैं थारा फालतू खर्चा करवा दूंगी, उसतै थारी उम्र घणी लांबी हो जागी के? अरे फेर भी त्योहार नै लेकर हर लुगाई के अपने रंग चाव होया करें, कम तै कम वे तो पूरे कर ले। ना, मेरा तो करवा चौथ का ही रंग चाव है और मन्नै कुछ ना चाहिए। ले, ये किमे पैसे हैं अर ले आइए तेरी पसंद का किमे सामान। मन्नै कह तो दिया, मन्नै ना चाहिए कुछ भी। मेरे धोरै पहला ही भतेरे सूट साड़ी हैं, अर सात सिंगार का सारा सामान है, और किम्मे ना लेके आणा मन्नै। स्याणी, मैं अपनी खुशी तै देऊँ हूँ रपिये, किसे का कोई दबाव थोड़े है। मैं चाहूँ हूँ तू करवा चौथ पर नए सूट, नई साड़ी पहरे। ठीक है, ना मानते तो। देख, मेरे धोरै घणे रपिये तो सै ना, ये 2100 रपिये हैं, इन तै काम चला लिए। ठीक सै, ये तो बहुत। ले बोल, के करूँगी इन पैसा का? न्यू करूँ, संभाल के धर दूँ सूं, फेर कदे काम आ जांगे। मधु है, आज तो तू इस साड़ी में सोहनी लाग रही है और साड़ी भी सुथरी है। और 4000 रुपया की साड़ी है और या साड़ी पहर के भी सोहनी ना लागी, तो के फायदा इतने रुपये फूकण का? तेरा सूट भी सोहना लागे है, साड़ी ना थी के कोई तेरे पे? ना ए, साड़ी धरी तो थी, पर तन्नै बेरा ही है, मन्नै साड़ी बांधण का शौक कोन्या। चलो बढ़िया है। ए मधु, अपनी तैयारी राखिए, 3 बजे सी वा पंडिताइन आवैगी करवा चौथ की कहाणी सुणाण। ठीक है। ठीक सै, तो तैयार हो लिए। ओहो, आज तो मेरी बहू दोनों चांद का टुकड़ा लागे है, नजर ना लाग जा किसे की। माँ, मैं तो महंगे आला टुकड़ा हूँ चांद का, और मंजीता सस्ता। बेटी, इसमें के महंगा अर के सस्ता? न्यू नी कह्या करें, सुथरी लागो हो दोनों ए। क्यों ना कहूँ माँ, मन्नै तो 4000 रुपये फूक राखे साड़ी पे, अर या देख सूट ए पहर रही है, तो म्हारी दोनों की बराबरी कुकर होई? कोई बात ना बेबे, तू मेरे तै सुथरी भी सै और महंगी भी सै, बस तू राजी रह। देख लिया बेटी इसका मुंह, आज भी सुथरा नहीं राख सकती। कोई बात ना माँ, तमनै बेरा ही सै इसका, और इसमें गुस्सा थोड़ी देर का सै। ठीक सै, तम तैयारी कर ल्यो दोनों बाहण, अर मैं तेरी दादी नै बुला ल्याऊँ सूं, कहाणी कह जाएगी। अर जे वा बड़गी परला पाना में, तो लेट बहुत हो जावांगे। ठीक सै माँ, बुला ल्याओ तम, इतने मैं तैयारी करूँगी। ठीक सै तो। बाबू। हाँ भाई। घर कानी जांदा होगा ना, ले। हाँ, मैं तो घर कानी जांदा भाई। या दूध की बाल्टी ले जाइए घरां। तू कित जागा? मैं एक बार खेत कानी हो के आऊँ हूँ, पाणी संभाल के आऊँ हूँ। भाई, तावळा आ जाइए आज। तन्नै बेरा सै ना करवा चौथ है, घणा टाइम मत लाइए। बेरा सै बाबू मन्नै, ये मैं जाऊँ हूँ। हाँ, जा। आए मधु, आ जा नै, व्रत खोलांगे, चांद लिकड़ आया। ना, तू तेरा व्रत खोल ले, मैं पाछै खोलूंगी। आए क्यों? तेरा देवर ना आया इबे। हाय, सही कह सै, आज तो जनक नै बखत आ जाणा चाहिए था। इतनी वार क्यां तै कर राखी सै? हाँ, लेट ही हो गया आज तो। एक फोन करके पूछ नै, जनक किस टाइम तक आवैगा? फोन ही तो ना लाग रहा, स्विच ऑफ बतावै फोन। कोई ना, बैटरी खत्म होगी होगी फोन की, जनक नै आ जाण दे, फेर आपां दोनों साथ व्रत खोल ल्यांगे। मंजीता, तू मेरा दिमाग खराब ना करे, तू जाके अपना व्रत खोल ले, मैं जनक के आए पीछे आप अपना व्रत खोल लूंगी। जा इब। मन्नै तो जनक की चिंता हो रही सै, आज इब लग ना आया। हो गया होगा कोई काम। अरे कई बार लेट तो होए जा है वो। हाँ, लेट तो हो जा सै, फिर इतना लेट भी ना होंदा जितना आज हो रहा है। या बात भी ठीक है। तू एक काम कर, बहू नै कह दे, फोन करके पता कर लेगी। फोन करया था बहू नै, मिलदा ही कोनी। यो तो अच्छा संकट होया भाई। वो बहू का पहला करवा चौथ का व्रत, पूरे दिन की भूखी प्यासी बैठी ऊके बाट में, हैं? ठीक सै, कृष्ण नै कहूँ सूं, वो बेरा करेगा। हाँ, यो ठीक रहेगा, एक बार कृष्ण नै कह, करा बेरा इसका। के रहा, क्यों लेट सै इब ताईं? सुणो के? कर ली तैयारी? चल, तेरा व्रत खुलवा दियो। व्रत तो मैं बाद में खोलूंगी, पहले मेरी बात सुण लो। के बात? किमे चिंता सी में लागै तू? चिंता तो सै ही। के बात होगी? वो जनक इब तक घर नै ना आया सै। जनक इब लग घर नै ना आया है? अर तू मन्नै इब बतावै है? अरे तू मेरा मुंह माथा पहला ना फूक सकै थी के? श्याणा, मन्नै खुद इब बेरा लाग्या है। इतना लेट तो कदे भी ना करया करता वो। अर किमे खाता पीता भी ना, जो यार दोस्तां में बैठ गया हो। ऊपर तै फोन भी बंद हो रहा है उसका। तू रुक घरां ए, मैं जाऊँ हूँ उसनै देखण। भाई, जनक ना लिया है इब तक। माँ, मैं जनक नै देखण जाऊँ हूँ, अर थम घरां ए रहियो, चिंता ना करियो। तावळा जा बेटा। बेटी, वा कड़ै है मधु? माँ, मधु भीतर ए सै। अर मैं गई थी उसके धोरै, नू बोली, जा उरै तै अर खोल ले अपणा व्रत, मैं तो अपणे आप खोल लूंगी। आ जा, उसनै संभाळांगे। चलो माँ। मधु, मधु ए, ए मधु। मधु, ए बेटी, मधु, मधु, ए बेटी, या बोलती क्यां तै कोनी? माँ, या बेहोश हो रही है। बेहोश हो रही है? हे भगवान। मधु ए। यो करवा चौथ सै के म्हारा घर की बोई? माँ। के चाला हो गया? बाबू नै जाके कह दो नै, डॉक्टर नै बुला ल्यावै। ठीक सै बेटी, जाऊँ हूँ मैं। मधु ए। सुणा है के? हाँ, के हो गया? एक और चाला हो गया। के आग लाग गई? वा छोटनी बहू बेहोश पड़ी है भीतर। हे राम, हे भगवान, के बाड़ दी आज तन्नै म्हारे घर में? सुणो, भगवान नै पाछै कोसियो, पहले डॉक्टर नै बुला के ल्याओ तावळे से। हाँ, मैं डॉक्टर नै ल्याऊँ बोल के। मधु ए, उठ ले नै। आया बेटी होश इसनै? ना माँ, सुणो, मैं पाणी लेके आऊंगी। तावळी ले बेटी। मधु ए, ए बेटी, आँख खोल नै। बेटी, ए मधु। या तो जनक की बाइक सै। हे राम, के हो गया मेरे भाई कै? जनक, जनक, जनक। हाँ भाई। जनक, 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 खड़े हो। जनक, के हो गया तेरे? भाई कृष्ण। हाँ। कड़ै हूँ मैं? के हो गया तेरे? ठीक तो सै न तू? गड्डी आला फेट मार गया। अरे भाई, बेहोश हो गया, बेरा ना पट्या कौन के था। अरे तेरे तो लाग रही है चोट सिर में। हाँ भाई। चल, घरां चल, तेरा पट्टी करवाऊं डॉक्टर के लिए चाल के। बाइक पे तो बैठ लेगा ना? हाँ। चल। खड़े हो, खड़े हो, ले आड़ै। दे हाँ बाइक। बैठ। दाव पकड़ ले मन्नै करड़ा, बाथी भर ले मेरे। आ जाओ डॉक्टर साहब, आ जाओ। एक काम करो, भीतर है तेरी ताई है, जाओ। ठीक है ताऊ, मैं देख। मधु ए, ए मधु, मधु। ताई, के हो गया? यो आ गया, यो। न्यू क्यूकर बेहोश होगी मेरे आली भाभी? बेटा, वो तो तू ए देख, तड़के की भूखी बाणी पड़ी है, अर ना जनक का अता पता, इब लग ना लिया है। अच्छा, न्यू करो फिर, एक इंजेक्शन लगा दूँ, होश आ जाएगा। ठीक है, लगा दो। बेटी। माँ, क्या हो गया मेरे? अर थम सारे उरे किस तरह खड़े हो? मधु, तने कमजोरी की वजह तै चक्कर आ गए थे। ले, पाणी पी ले। ना, मैं पाणी ना पीऊँ। पी ले बेटी थोड़ा पाणी। ना माँ, जनक आण तै पहला पाणी ना पीऊँ मैं। मधु, जनक आया पाछे किमे खा पी लिए, थोड़ा सा पाणी पी ले बस। हाँ भाभी, पी ले थोड़ा पाणी, कुछ ना होता। ना, मैं ना पीऊँ। अर मेरा पहला करवा चौथ है माँ, मैं बिना जनक के व्रत किस तरह खोल दूँ? बेटा, या कोनी माने, तो न्यू कर, किशन गया है जनक नै लेण, एक बार फोन करके पूछ ले, किते बेरा लाग्या के जनक का। ठीक सै ताई, मैं करूँ फोन किशन धोरै। किसका फोन आ रहा है? हेलो, किशन। हेलो। भाई, जनक मिल गया के? हाँ, मिल गया भाई। तू कड़ै है? अरे भाई, मैं तो थारे हूँ। जनक की बहू नै चक्कर आ गए थे, जिस करके आया था। अरे, इसका जनक का एक्सीडेंट हो रहा है और चोट लाग रही है थोड़ी सी। तू क्लिनिक पे आ जा जल्दी। हाँ, मरहम पट्टी का जुगाड़ कर इसका, मैं लेके आऊँ इसने। तावळा पहुँच, मैं यो आया। ठीक सै भाई, आ जाओ फिर। के कह रहे थे जेठ जी? जनक का बेरा पाट गया के रे? हाँ ताई, दोनों कट्ठे हैं, आण लाग रहे हैं रास्ते में। चलो, शुक्र है भगवान का। ठीक है, थम जाओ इब, मन्नै आराम करण दो। मधु, तेरा एकला रहणा ठीक कोनी, तेरी तबीयत भी खराब सै, अर जनक आ जा है, फिर चले जावांगे हम। हाँ भाभी, तेरा कल्ला रहणा ठीक ना है इबे। आगे भाई तम। अर बेटा जनक, या तेरे चोट क्यूकर लागी? बाबू, जनक का एक्सीडेंट होया मिल्या मन्नै, अर शुक्र सै थोड़ी ए लागी चोट। यो के हो गया आपके? बेटा जनक, हमने तेरी घणी चिंता हो रही थी, अर यो के हो गया तेरे? माँ, मेरे याद कोनी क्यूकर के होया मेरे गेल्या। देवर, चोट घणी तो ना लाग रही न थारे? ना भाभी, वो तो मैं पड़ गया था अर बेहोश हो गया, बस थोड़ी बहुत खरोच सी आई। थम घणी चिंता ना करो, मैं करवा तो ल्याया पट्टी, घणी ना लाग रही। ठीक सै बेटी, न्यू करो, इब थम बरत खोल ल्यो। मंजीता बेबे, मैं पैसे की चकाचौंध म्ह आंधी होगी थी, रिश्ते की अहमियत भूल गई थी। अगर आज तू मन्नै नहीं संभालती तो मैं बेहोश ए पड़ी रहंदी, अर जेठ जी इन्नै नहीं संभालते तो के बेरा के हो जांदा। मैं अपने बुरे व्यवहार खातर आप सब तै माफी मांगू हूँ, माफ कर दो मन्नै। ना मधु, इसमें तेरी कोई गलती ना सै, तू इस घर में नई नई आई सै, थोड़े दिन बाद रहणा सीख जागी। बेटी, जो होया सो होया, ये पाछली बातां नै भूल के आगे की नई शुरुआत करो। दोनों बहू भाणां की ढाळ रहो अपने। हाँ माँ, ठीक कहो हो आप। और बेटी, यो तो किसे का दिया लिया आगे आ गया। जनक भी होणी तै टल गया अर तू भी बच गई। हाँ, ये पुरानी बातां पर रेत गेरो। अर चलो, व्रत खोलण की तैयारी करो। हाँ, चलो बेटी। जाओ।